जान बड़ी तंग करता बीचे रहिया में हमार उहान भरता। ए सोना एगो लफुआए जान बड़ी तंग करता बीचे रहिया में हमार उहान भरता। खुला करत रंगदारी बा, खुला करत रंगदारी बा। सुनो ढेर अब तो बाज के बारी बा राज हो करे जा रुख बदले वाला भारी बा। सही बोला था जानू सुनो समझाई। टेंशन मत लो छोड़ी हम अब तो करके केहू ना बचाई। अच्छा भेजा में गोली सीधा ओकर ठोकाई। एकरा से जीव गोइल हारी बा। अच्छा एकरा से जीव गोइल हारी बा। सुनो ढेर उड़ी ले लस चिरैया अब तो बाज के बारी बा राज हो करे जा रुख बदले वाला भारी बा। अब तो बाज के बारी बा। म्यूजिक बाय आनंदा। गोली मारवा भेजा में 6 गोलियां छेद जा तो पगड़ी बांध के। छोटू सरगम से उ बच के न जाई एक बेर खाली ओकर चेहरा चिन्हा दो। निर्मल के से ओकरा यारी बा। अच्छा निर्मल के से ओकरा यारी बा। तो सुनो ढेर उड़ी ले लस चिरैया अब तो बाज के बारी बा राज हो करे जा रुख बदले वाला भारी बा। राज कर राज।